सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। 31 जुलाई आज मुंशी प्रेमचंद जी के 140वीं जयंती है। सबला पहले हम उनकरा नमन करें। बिहार में 1 अगस्त से अनलॉक 3 शुरू हो जाए। शिक्षण संस्थान, धार्मिक स्थल, शॉपिंग मॉल 16 अगस्त तक बंद रहा। सरकारी और गैर सरकारी कार्यालय में 50% कर्मचारी काम करता। रात के 10 बजे से सवेरे 5 बजे तक कर्फ्यू के ऐलान भी कैल गए है। आज उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी अयोध्या जा सका था। जम्मू कश्मीर और अयोध्या में आतंकी खतरा ले अलर्ट करल गए है। देश में कोरोना मरीज के संख्या 16,39,052 तक पहुंच गया। अब ले 35,786 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 10,57,395 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 48,000 तक पहुंच गया। अब ले 285 आदमी के कोरोना से मौत हो लखे त 31,673 आदमी कोरोना से ठीक भी होए लगे। 14 अगस्त से राजस्थान विधानसभा सत्र बुलावे लेल राज्यपाल अधिसूचना जारी कर दिल है। 14 अगस्त तक सभे कांग्रेसी विधायक होटले में रहतन। सोनिया गांधी राज्यसभा सदस्य सभे के साथे कैलन राय मशविरा। फिर से राहुल गांधी के कांग्रेस अध्यक्ष बनावे के मांग उठा। उन्हें प्रियंका गांधी अपन दिल्ली के बंगला एक रोज पहले ही खाली कर दिला। दिल्ली में 8 रुपये सस्ता करल गए डीजल। एलएसी पर 35,000 सैनिक के तैनाती करल गए है। सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस एस ए बोबडे के भेंटाए जेड प्लस सुरक्षा। राजस्थान विधानसभा अध्यक्ष सीपी जोशी और मुख्यमंत्री के बेटा वैभव गहलोत के बीच बातचीत के वीडियो वायरल हो रहा है। मणिपुर में उग्रवादी हमला में 3 गो जवान शहीद हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,73,27,854 तक पहुंच गया। अगले 6,72,856 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 1,08,23,544 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। कोरोना के चलते अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप चुनाव टाले के दिलन है सुझाव। 27 लॉन्च पैड से 400 आतंकी सभे भारत भेजे के फिराक में लगल है पड़ोसी पाकिस्तान। मॉरिशस में नया सुप्रीम कोर्ट भवन के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन। अयोध्या में राम मंदिर भूमि पूजन के अवसर पर न्यूयॉर्क के टाइम्स स्क्वायर पर 17,000 वर्ग फुट के स्क्रीन पर राम मंदिर के 3D तस्वीर दिखावल जाए। उत्तरी जापान में गैस के धमाका होवे से कुछ आदमी के मौत हो गया तो कुछ लोग घायल भी हो गया। 15 मिनट में 8 गो अपराधी मिलके दाऊद नगर औरंगाबाद स्थित इंडियन बैंक से 69 लाख रुपया लूट लेला। गया विष्णुपद मंदिर में 51 किलो के चांदी के पालकी पर विराजमान है भगवान। टेकारी अनुमंडल अस्पताल के 7 गो नया डॉक्टर भेटैला। पहले से यहाँ 5 गो सरकारी डॉक्टर हलन। पब्लिक हाई स्कूल रानीगंज के संस्कृत शिक्षक मधुसूदन पाठक के 98 बच्चर के उम्र में निधन हो गया। अब कुछ खेल के समाचार। 138 दिन बाद खेलल गेल इंग्लैंड आउ आयरलैण्ड के बीच वनडे मैच। हरियाणा सरकार पहलवान बबीता फोगाट आउ कविता देवीके खेल एवं युवा विभागमे उप निदेशक नियुक्त कैलक। कोरोना के टल सकहे राष्ट्रीय खेल पुरस्कार समारोह जे हर बच्छर 29 अगस्त के देवल जाहे। और जहां तक मौसम के सवाल है, इन्हें अपन गया जी में 2 दिन से पानी ना बरसल है। बाकी मौसम विभाग सूचना देलक है कि आज या कल पानी बरस सका है। बाकी बिहार के 11 जिला और आसाम के कितने जिला में बाढ़ से तबाही मचल है, जहां तहां मानसून के बारिश से लोग के परेशानी हो रहा है। और चले चले अपने सभे से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और कोरोना से बचे के हर हाल में उपाय अपने करथिन जब लेकर दवाई न निकले है। और चले चले अपने सभे के बुलेटिन का के एक बार फिर से राम राम।